दोस्तों अज असां सिंध जे नाले वारे सुघड़ सां गॾु वेठा आहियूं। ही असांजी खुश नसीबी आहे चाचो मोहम्मद हसन मरी। हिन खे अला सेहत ॾे ऐं अॼु असां हिन खां कुझु बैत ॿुधंदासीं, पुछंदासीं। चाचा मोहम्मद हसन मरी, तव्हां असांखे चंद बैत ॿुधाइजो। हाँ दुरुस्त जी बैत ॿुधायो। जी जी असां हैदर शाह जो बैत पढ़ा थो। जी जी जंहिंजा तेरे ठम जहान में सचपच सचाई कान्हे, मिटनि में मोहब्बत मज़ो प्यार पाई कान्हे, पुट जुदा पीउ खां ॿाहिरिनि में भलाई कान्हे, पंहिंजा विढ़नि था पाण में नंढ वॾाई कान्हे, घर खाए थो घर खे कंहिंमें घटिताई कान्हे, पाड़े ओड़े ते पत हुई पर ॼुहाई कान्हे, मदी मधन मन में दिलि जी दवाई कान्हे, दोस्त फिरी दुश्मन थिया संग सां सफ़ाई कान्हे, गॾु खाई गिला कंदा गांडुनि में गज़ाई कान्हे, चवां थो त चङनि मुड़ुसनि में चङाई कान्हे, चोर घुराइनि शहर फुराइनि ॿी का कमाई कान्हे, पिस्तो ॾियनि पंहिंजा पोइ जाचाई कान्हे, वंडनि विरछनि पाण में पती पराई कान्हे, पोइ सौ ॾींदे सूबेदार खे चओ त चीड़ चोराई कान्हे, रिश्वत वठियूं रमदार या ॿी का कारवाई कान्हे, हैदर शाह जा हिंगोरदनि में शराई कान्हे। सुभाणे